या बात तो सही कह माँ, क्यां नै झगड़ा करणा है। ओ फिर परवीन नै कह दिया कर, थोड़ा कह देगा बहू नै, बखत तो उठ लिया करेगी। थारी माँ कोन्या वा सागी, ताई है, अर ताई ताई ए रहगी, माँ बण भी कोनी सकदी। उसनै इतना तो बेरा होणा चाहिए, किसे घर नै किस टाइम जावै, किस टाइम ना, कोई क्यूकर बैठा हो, क्यूकर ना बैठा हो। फिर माए। कुलदीप। के बात, आई भी कोनी मेरे कानी? ए बेटा, के आऊं? तन्नै बेरा ए, भवासा तो भीतर पड़्या रह सै, वो टिंगर खेत में चल्या जा सै, अर फिर तेरे ताऊ का स्वभाव। तो इब तो बहू आ रही है माँ, वो आ जाया कर, अपणा आप करेगी काम। बेटा कह्या करै ना, बोले आवैंगी बहू अर चलावैंगी लहू, वा बात सै। इसका तो बेरा ना किए तो मन में चाली जा सै, किए ना चाली जा सै। तड़कै उठैगी बासी मारदी अंगड़ाई तोड़ के, माँ चाय बणा ली? चाय बणा ली? खुद ना बणांदी उठ के? मैं बणा ल्यूं, फिर वा चाय पीवै, फिर वा बटेवणी चाय पी के मुंह धोवै, फिर वा झाड़ू झूड़ू काढै, फिर भीतर बड़ जा। गर्मी लागै सै, रोटी बणाण का टेम होगा जी बणा दूंगी। के करां बेटा, राड़ कद्दे कर लियो घर में। या बात तो सही कह माँ, क्यां नै झगड़ा करणा है। ओ फिर परवीन नै कह दिया कर, थोड़ा कह देगा बहू नै, बखत तो उठ लिया करेगी। बेटा, परवीन तो निरा चून सै, वो किमे छोर्यां में भरती सै, उसनै कहण का के फायदा सै? न्यू कहेगा वो तो, तन्नै तो काम बण्या मिलो ए सै, क्यूं आए करो? अरे बेटा, इब हाड पां चाल्लै सै, पाछै आपां नै करेगी, रो के करो अर चाहे हंस के करो, मैं डिगा ल्यूं सूं थोड़ा बहुत। माँ, तू मेरे धोरै चाल ना, तेरी बहू आपे कर लेगी सारा काम, किमे मैं कर लूँगा। हे बेटा, तू के मेरे तै दूर सै, तन्नै तो ना देख ल्यूं, इतना मेरा जी नै नू रही जा, जणू तो के बेरा के खूरिया सै। तो उड़ै चाल ना म्हारे घर नै। बेटा, उड़ै भी चालणा ठीक कोनी, बस आ जांगी तेरे धोरै, अर रोजे आऊं सूं, आजे ना आण पाई, आजे तू आ लिया। तो वा ए तो कहूँ माँ, तो उड़ै रहण लाग जा, के दिक्कत है? ना तन्नै काम करणा, ना किमे, सब किमे होया मिलेगा। बेटा, मैं तो रह ल्यूं, घणा ही जी करै सै, पर तन्नै बेरा सै, आड़ै आ जा सै ना तू, वा भी सुहाण कोनी, बळगे बळगे करी जा सै। तू चिंता ना करै, मैं तेरे तै कती भी दूर कोनी, अर मन्नै तो जान तै भी प्यारा लागै सै बेटा। देख, तेरी माँ गुजरी थी ना, तन्नै 2 महीन्यां का छोड़ के मरी थी। अर 2 महीन्यां में मन्नै तो तेरे तै वो प्यार दिया, वो लाड दिए। मैं न्यू कहूँ सूं भाई, तू अड़बादी भी बहुत हो गया था, थोड़ा सा बड्डा होण दिए, तू इतनी अड़बाद अर इतना नुकसान करया करदा, पर तेरे सारे नुकसान बर्दाश्त करया करदी मैं। माँ, तू मन्नै देखी ए कोनी, मेरे खात्तर तो तू ए माँ है, तू ए सब किमे। मैं तो इतनी तो इस परवीन नै भी दुखी ना करी थी। निरे उलाहणे ल्याण लाग गया था। 5 साल का होया ना, जिब्बे गली में किसे की कंची ठा ल्या, किसे बाळक कै मारया। भाई, मैं न्यू कह्या करदी, मेरे छोरे नै कोई किमे नहीं कह देगा। तन्नै मारा भी तो कोनी कदे मैं, तो मारा तो मैं सुधर जाऊंगा। ए बेटा, औलाद के पिट्टी जा सै माँ बाप पे, हैं? हाँ देख, मैं तो न्यू सोची जाऊँ सारी हाण, अक मेरा बेटा इब गाभरू हो गया, इब न्यू हो गया, इब यो हो गया, बल्कि न्यू तेरी ताई फूलपति बोली, हाँ ए, इब तो कुलदीप बड़ा हो रहा सै, तू इब भी उस खातर न्यू करी जा, कुण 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 करी जा। मैं बात सुण ले बेबे, मन्नै तो आज भी वो डेक लागै सै मेरा। ठीक सै, मैं किमे ल्याऊँ के खाण का माँ? बेटा, सांझी सी क ल्याइए, एक पपीता ल्याइए। ठीक। हाँ, अर बहू के करै थी? बहू किमे काम कै लाग रही थी। अच्छा, ठीक सै बेटा, सुथरे ढाळ रहो। मेरा टेम लागदी है, मैं गेड़ा मार ल्यूँ, मंदर में जांगी जी, उड़ै जांगी। ठीक है माँ। बहू का हाथ की रोटी खा के आऊंगी आज। ठीक सै। ठीक सै। आ जी, हाँ। हाँ। हे परमात्मा, न्यू कहा कर, सारे तेरे लेख सैं। यशोदा माँ नै भी, अर देवकी नै भी, एके लाल तो पाळ्या था, बोल्या उसनै जाम्या मन्नै पाळ्या, मैं के तेरी माँ कोन्या, बिन पात्या का रूख सूं, छाह कर ल्यूं तो छाह कोन्या। तो मैं तो न्यू समझ ल्यो, इसकी देवकी माँ सूं भाई। बेरा ना कद उठवाओगे इस सामान नै, के इसके धरे धरे के रुपये देखो। चंपा, के करै? किमे ना करती। और ये थारी चंपा, इस सामान के कोई रुपये दे उरै धरे धरे के। तो ठा ले जाएंगे भाई। कद? दो चार दिन का नाम ले। और जा कित रहे थे? परण माँ कानी। के था रै उड़ै नै? कुछ ना। तो फिर दिन के 10 चक्कर काटो, के मतलब है थारा? तो फिर के बात होगी? माँ धोरै तो जाऊँ हूँ, तेरे के पीसे कटै हैं? थारी माँ कोन्या वा सागी, ताई है, अर ताई ताई ए रहगी, माँ बण भी कोनी सकदी। थम तो उड़ै नै ताई तै मिलण जाओ अर उसकी बहू उरै उलाहणा देण आवै। अर गलती उसकी भी कोन्या, मन्नै भी नाड़ नीचे करके सुणनी पड़ेगी। गलती थारी है, जेठ लागो उसके, रोज रोज उनके घर नै जांदे ठीक कोन लागो, समझ गए? तो के बात है? बात? मैं उसकी बहू धोरै थोड़ी जाऊँ हूँ, मैं तो माँ धोरै जाऊँ हूँ। बहू घर में ही रहती होगी, अपणे घर नै कोनी आंदे वे कदे। तो बड़ा ए घर है, फिर ना हो तो उनका काम हो तो। अर फेर जब थारी माँ है, इसा ए प्रेम है, तो वा क्यों ना आके देखती कदे? अर फेर जब माँ है, इसा ए प्रेम है, तो रोज क्यों ना आंदी वा घर नै? कोई रोकै है उसनै? रोज आण की बात करै है, वा तो मेरे धोरै रहण लाग ज्या। इन्हों मानत कोनी, ना आण देंदे, नाटैं तेरे ही ढाळ। तो फेर के जरूरी है कि उनके घर में भी कळे करवाया करो, टाल कर दिया करो जाण की। मैं सुना, तेरे के दिक्कत हो है, किमे कहेंगे मेरे तै कह लेंगे। आप तो कुछ कहते ही कोन्या, अगर ना क्यों रे मेरे तै कह हैं। नाट जा, मैं तेरे तै कोई ना कहेगा, और तू सुणै क्यों? मतलब जाणा जरूरी है, लेकिन उन नै नाट जाओगे, उलाहणा ना दें। हाँ तो अगला नै कोनी पसंद, काल नै अपणे घर नै कोई आके बैठेगा नू रोज, फेर मैं बर्दाश्त कर लूंगी? हाँ तो के बात होगी फेर? थारे लेखे कोई बात ही कोनी आई। तो मैं माँ धोरै जाऊँ हूँ, इब अपनी माँ धोरै आके बैठता है, इस बारे में तो के हाँ, तो माँ तै कह दिया करो, बाहर चबूतरी पे बैठी रहेगी थारी बाट में, यो तो कर सकै है। उनके घर भीतर जाण की कोई जरूरत ना है। अर इस सामान नै उठवा दो रात जितना जल्दी हो सके। ठीक सै। ओहो। अरविंद। कड़ै चाल लगी सी, भुंडी गर्मी पड़ण लाग रही है। किम्मे गर्मी कोनी कहंदी, सुण गया, क्या तो गर्मी है। और देख ना राम नै के भुंडी तपा हाँ, एसी में पड़ा रहे ना रात तू, तन्ने तो लग जाएगी गर्मी। तो बाबू बुआ लवा रखी है, उसकी तरह लोटां के ना लोटां, क्या खातर लवाई हवा, ठंडा का खातर लवाई होगी। चल सारी बात तन छोड़, एक बात बता मन्ने। कौन? ये बूढ़ी उड़ै जाके क्यों लड़ाई करके आओ है भाई? किस जाया या किस गैल करे? कुलदीप कानी। हैं? अरे एक आधी बार घर नै आ गया है तो क्या जुल्म हो गया भाई? हैं? तो तेरी माँ में एज है उसका। तो बाबू इतने उसका ब्याह ना होया था, इतने ठीक था। ठीक सै, तो उसका भी ब्याह हो गया और मेरा भी ब्याह हो गया। उसनै नू शर्म आणी चाहिए भाई, घर नै बालक सै, बोड़िया सै, वो किसे भी टाइम आके खड़ा हो जाए है। या कौन सी बात होगी, किसी टाइम आ जाए, अपणा घर नै कोनी आवा, हैं? अर फेर बहू नै किमे कहे हो बेचारा? तो बाबू ही उसनै देखणा चाहिए, उसके बालकां बरगी है या, न्यू बार बार आणा जाणा ठीक कोनी उसका। ना, के कहणा चाहो तू? तन्ने बेरा है उसके छोटे के माँ बाप मर गए थे, अर तेरी माँ में घणा हेज सै, नू आव सै वो। तो माँ में हेज सै न उसका, माँ नै कह देंगे माँ चली जाया करेगी उसका ने, उसका रोज रोज आणा ठीक सै के? तो तेरी माँ भी जाया हो उड़ै, अर वो आ जाए तो के जुल्म है भाई, नू बता दे ना। मतलब वो इस घर में आणा जरूरी है? क्यों जरूरी कोनी, नू बताओ ना मन्ने। तेरी चालेगी के, कि तेरी लुगाई की चालेगी? तो फिर एक काम करां, मैं लिकड़ जावां उरे तै, उसने राख ल्यो। कौन कहे तमने लिकड़ जाओ? तो बात तो यही हो रही है, म्हारी तो कोई बात तो ना मानते। वो है वो दिखे है बस, ले माँ तै कह ले, माँ नै वो दिखे है, तन्ने कह ले, तन्ने वो दिखे है। भाई, तेरी बहू नै है ना, समझा देता हूँ सर, मैं जेठ सै तेरा, बड़ा भाई बराबर, सुण गया? ठीक सै, समझा दूंगा मानेगी तै, अर ना तो समझणा कुलदीप नै चाहिए ही भी। लाग के ज्ञान दे। तो है कोनी, चार दिन आई नै कोनी होए हैं, अंधे बकवास करण लग गया। छोरे नै कित भेज दें हम? अच्छा, इसका मतलब आड़े खड़ी खड़ी सुणन लाग रही थी सारी। के कह था तेरा बाबू? तो मेरा बाबू तो सही ए कहवै था, तन्ने के जरूरत लाग रही है उसकी लुगाई तै जाके कहने की? क्यों, रोज रोज घर में आओगा, अच्छी बात है ये? तो तू के चाहवै है, माँ नै छोड़ आऊं उड़े? माँ नै छोड़ के आओगा तो काम कौन करेगा घर का? ना तेरे तै काम होवे, ठीक है, ना वो आणा चाहिए घर में, अच्छी बात ना है। अच्छी बात क्या ना, बात तो सही है। चार आदमी खड़े करके पुछवा लो, अच्छा ना होता नू। फिर क्या हो गया, जेठ लागे तो लापरता कर कर आप करे जा कर, हाँ। तन्ने के कहवै वो? बस मेरे तो यही काम है, 24 घंटे मैं मुंह नै ढक के चालूं। भाई मेरी तो जान मरण में आगी, ठीक सै, तेरे तै कह दूं तू पाड़न नै भाजै है, माँ बाबू तै कह दूं मैं पाड़न नै भाजै है। फिर आप बताओ ना, मेरी गलती क्या है? मैं गलत क्या कह रही हूँ इसमें? सही तो कह रही हूँ। अच्छी बात है ये, अपने घर ना रह, अपनी बहू, उसकी बहू ना आ रही, उसका ब्याह ना हो रहा। काम तो सारे हो रहे हैं, पर ये अपने मुंह नै बंद रखा कर तू, समझ जाएगा धीरे धीरे। छोटा बालक ना है वो समझण नै, उसनै इतना तो बेरा होणा चाहिए किसे घर नै किस टाइम जावे, किस टाइम ना, कोई क्यूकर बैठा हो, क्यूकर ना बैठा हो। फिर वाही बात सै भाई, आते बाबू नै लेक्चर दे दिया गेट पे, और कमरे में आते तन्ने दे दिया। हो गया मेरा तो दिन पूरा। रोटी घाल के ल्या दे। बाबू नै तो मेरे उसमें कही होगी, उसकी मेरे ली होगी, मेरी तो ली ना होगी, नू कही होगी, जा अपनी बहू नै धमका दे जाके, है ना? अरे ठीक सै देवी, कोन्या कहंदा के मैं भी, जाके नै कुटू घाल ल्या। सारे मेरे सर पे चढ़ के नाच लो, और कुछ काम ना है थमने। ना मेरे सिर पर नाच लो, तेरे पे क्या नचवाओ तू? ए माँ। हाँ बेटा। घाम का माँ तू फिर खड़ी हो। ए बेटा, धो लूंगी। ना, खड़ी हो। अरे बेटा, के खड़ी हो? धरे रहण दे, मैं पाछे धो लूंगी। इसे किसे काम करे माँ, तू साबण कड़े गया? अरे बेटा, साबण तो मन्ने लगाई थी थोड़ी सी के, वो आज खत्म हो रही सै, अर कही थी परवीन नै ल्याण की। तो बहू के कर रहा है? तू घाम का माँ बता, धोण ला रही बर्तन। बेटा, बहुआं का तो आजकल पांख लाग रही सै, लड़ाई टोंदी हांडी जा, नू जाणै या बूढ़ी किमे बोले अर खुंड बजावां। करे किमे कर ले, ना करे तो भाई मैं कर ल्यूँ, के करूँ बेटा? कोई ना माँ, कोई बात नहीं। चल बैठ जा। आ जा। के करण लाग रहे हो थम? कुछ ना, बर्तन धो थी माँ, बर्तन धोए तीन चार, घाम में दुखी हो रही। के बात है? बहू गाम जा रही है? ना बेटी। तो? सुत्ती सै एसी चला के ना, अर तन्नै बेरा ए सै बेटी, जी करे वो काम करे सै, ना जी करे तो नाटै भी कोनी अर करे भी। ताई, जब बहू कोन्या बस की, कोन्या करती काम, तो मेरे तै कह दे, इब तू इन पर बर्तन धुपवाण लाग रही है, तो मैं आ गई। जब बाहर का कोई आ जा तो सुथरा लागे? बेटी, मैं तो नाटी थी, यो न्यू बोल्या ना माँ, इब धो दूंगा मैं, तो कई बार लगाओगी। ठीक सै, पर फेर भी ताई नू देखणा चाहिए, अक कुण सा काम किस आदमी नै शोभा दे है। अरे तो तन्नै के दिक्कत सै? मन्नै दिक्कत कोनी तो। या बता, के प्रचार करण आई थी? बेटा, बहू तो बहू ए हो सै। ये कदे बेटी छोड़ ना माँ, तू आ जा ना इनकी बातां नै। आ जा बेटा, चल। बैठ जा। दोपहरिया में आराम कर लिया कर। हे बेटा। ये मांजने पड़े, सांझ सवेरे मांज लिया कर माँ तू। एक बात बता। ले थोड़े पां दाब दे, थक गई। बढ़िया खाणा, बढ़िया पहरणा अर सारा ऐश आराम करणा, किसनै भुंडा लागे बेटा? सब नै चाहिए सै ये। तो नाट जाया कर बहू नै, नू तन्नै मंजे होड़े चाहिए, सांझ नै मांज दूंगी। तन्नै ना बेरा बेटा, जै एक दिन भी थोड़ी सी किमे कह दी ना, ठा के झोला अर जा बैठेगी घर नै। अर यो तन्नै बेरा ए सै, परवीन किसे कर्म का सै ए कोनी। आके भी अपणा नहाण का भी अलकस सै इसका तो। मैं इतना धंधा कुकर करूंगी, इसके गाभे धोणे अर फेर घर का सारा नै करणा पड़ेगा। ठीक है माँ। आज लुगाई कोनी आंदी, आ तो होणी आवै सै। आगले नै सोच के नै रहणा पड़े सै, समझ गया? पायां में सै इब आराम? हाँ बेटा, दवाई ले ल्यूं सूं, कदे वार सवेर करके ना, इब ठीक सै, गोड्यां में कोनी इतना दर्द। कोनी? हाँ। अर फेर ओ होण दे सै मन्नै बीमार, हैं? पूरा ध्यान राखै सै। इब तू नू बता, हाँ। तेरा यो नौकरी नाकरी आला, काम धंधा आला के कुछ रहा बेटा? नौकरी नाकरी आला तो इसा है माँ, पर जमींदारी करके कर लेंगे गुजारा नू। बेटा, जिंदगी तो उस्से का नाम सै, लुक्खी सुक्खी खा के अर ठंडा पाणी पी ले, शांति तै रहवै घर में। Our new कहा करै बेटा, मालिक भूखा किसे नै ना सुआवै। जितने जीव जंतु धरती पर तार राखे सै ना, हाँ, सब नै टेम पर दिए मालिक। या तो सही माँ। हे बेटा, कति चैन सा हो गया। हार ज्या सूं मैं तो, किमे इतना काम भी ना करदी, बूढ़ी घणी होगी। बूढ़ी होगी माँ, इब तू। इब ये काम करने की उम्र थोड़ी है। बेटा। इब ये तो बहुआं की शर्म बाज रही है। क्यों अपणा घर ना दिया, किमे देख्या कोनी ना, ना किमे सीख्या। थोड़ा की के करेंगी ये? एक बात और सुण बेटा, ये तो काम भी कोनी, काम तो म्हारे टेमां थे। वा तेरी दादी इसी खतरनाक थी, 3 बजे ताण की खड़ी कर दिया करदी। तो मैं कहूँ माँ, जब वो इसी हो तो ये साने फांसी खा ले। बळदां का तो दलिया दळ्या करदे हाथ की चाक्की तै, फेर कुणबा खातर चून पीस दे, गेहूं का न्यारा अर बाजरे का न्यारा, हैं? अर फेर बेटा सानी काट दे, डांगरां नीर दे, गोबर गेर के आंदे, वो पाथ दे, फेर घास के भरोटे ल्यांदे, चाह पीण नै भी टेम ना लाग्या करदा। हाँ, तो अर गाल मिल्या करदी फ्री। हाँ, तो वह बताऊँ ना। पर म्हारे घर के न्यू कहा करदे, मेरा दादा न्यू कहा करदा, ए बेटी, सासू नणद की गाल अर घी की नाल, उल्टी ना बोल पड़ियो। ये वाली कोनी बेरा माँ किमे भी। अर मेरा बाप बेरा के कहा करदा जी, मेरा रिश्ता करया अर ब्याह करके नै घाली उस दिन। न्यू बोल्या, तेरे सासरे में बेबे बड़े बड़े जोहड़ सैं अर कुएं सैं, रूस के म्हारे घर नै ना जाइए, उड़ै पर पड़ जाइए। इसे टेम पे। दादी धोरै बैठा रहता ना मैं, दादी न्यू कहा करती, भाई मैं एक बार बीमार होगी अर मैं सांप नै काट ली, तो किते किते हांड के मुश्किल तै इलाज करा, उड़ै घर नै पीहर जा रही थी। हाँ। बोली, तेरा बाबा देखण भी कोनी आया। हाँ बेटा, अर इब? इब तो फोन पे बात हो जा ना, फोन भी ना करा तो मर जाएंगी। बेटा, जमाना तो पहलड़ा ए बढ़िया था, पीटी जांदी, कुटी जांदी, रूसण का बेरा था, अर काम करी जांदी, रोटी भी खा लेंदी रोंदी रोंदी। कितने सुखी रहा थे माँ। अर कितने सुखी रहा करदे, अर बेटा, एक एक घर में 10-10, 12-12 बालक होया करदे। बता। हैं? इतने रोटां की थै पोया करदी तड़के लुगाई, अर फेर खेतां में। कितने कोनी मरी हुए। सारे तो बालक जीवैं सैं, वो लुगाई भी जीवै, घर बसे बैठे सैं। अरे इब देख लियो, एक एक दो दो रिंगर सुन दुखी हुई रे। इब तो बेटा जनवरी में ब्याह, मार्च में तलाक। बाकी अपन ने गलत जिक्र ठा दिया, सुन ली तो खामखा और मुश्किल हो जाएगी। मैं जाऊँ खेत में, जाणा माँ मन्नै। हाँ। जामण ले आऊँ, आज खेत में जामण लाग रहे। अच्छा, ले आइए बेटा। ठीक सै। ठीक सै बेटा, साची कह सै, डरै तो यो भी सै बहुत है, अर करै भी के, कंखाली सी आवैं सैं आजकल। वो जमाना था एक, अक सासुआं तै बहू इसी डरया करदी, जणू थानेदार घर में बड़ गया। अर आज सासू इसी डरै सै, जणू बहू नै किमे होणी बड़गी। ए मालिक, तेरी माया करा के कर दे। थोड़ी थ्यावस कोनी राखी जागी। कपड़े लत्ते सारे पैक कर दिए थारे, ठाओ अपना झोला और उनके घर नै पहुंच जाओ, उड़ै रहियो। कोई जरूरत कोनी उरै आण की। जब उनके रह सकदा ना, तो रह लेंदा कदे का। हाँ तो जाओ, मैं जोड़ लूंगी उनके आगे हाथ पां, राख लेंगे थमने। कोई कोनी राखै यार, न्यारे हो रहे हैं, ठीक सै। शर्म कोनी आई थमने थोड़ी बहुत भी? उनके जूठे भांडे धोण लाग रहे थम। अरे तो माँ धोण लाग रही थी, मन्ने धो दिए, तो उसमें शर्म की बात है? माँ धोण लाग रही थी तो उनके मर गए वे? फिर जब शर्म उसके जामेड़े कौन है उस घर में? अरे तो शर्म की बात तो या है ना कि हम जीण लाग रहे, हमारी बूढ़ी माँ। तो उनकी बहू के लत्ते भी धो दिया करे, वे भी धोवै बूढ़ी। अगर वो बूढ़ी धोगी तो मैं धोऊंगा। तेरै शर्म लिहाज कोन्या थोड़ी बहुत भी? जै कोई बाहर का देख लेगा ना ये चलत्तर करते, तेरे मुंह पर थूकेगा। मेरे मुंह पर थूकेगा ना, फिर तू क्यों डर रही है? थूकण दे। कोई फर्क ना पड़ता जै तेरै ब्याही ना आंदी तो, पर मेरी भी इज्जत जुड़ रही है तेरी गेल्यां, समझ गया? और आज तो पा गया उन कान्यू भांडे धोता, आगे तै नहीं पा जाएगा। तन्ने किमे काम कराणा हो, करा लिया कर, ठीक सै? ठीक है, तो फिर बढ़िया बात है। एक काम करियो, आगे तै सारे घर का काम करियो, समझ गए? रोटी पाणी, बर्तन, कपड़े लत्ते सब किमे करना पड़ेगा। मैं इस काम की ना कहंदा, वो घर का काम है ना, जो चून चान पीसणा और वो कर दूंगा, ठीक है? तो यो काम उनका क्यों करो फिर? के दिखै उनका इसा? हाँ, तो के दिखै था? वो बेचारी बूढ़ी माँ करै, मन्ने कर दिया, हाड पाट गया? सोचना तो चाहिए जी, मैं कराऊंगी, कोई बात कोनी। क्यों कराऊंगी मैं? खाण नै दे वे मेरे तै? नाज की बोरी गेर के जा मेरे घर नै। अरे लोग नै करणा पड़ै है, जा हमारे गाँव, तू कह सकै मैं कर दूंगी जी। मेरा लोग का तो के, काल नै उनका गोबर खागा, मैं भी खा लूंगी के गैल। या तेरी जबान तो दुखी करै चंपा। इब काल ब्यांदे ही बेचूंगा इन डाकां नै। क्या हाल है भाई? मैं तो बढ़िया हूँ, तू सुणा। ब्याह हो गया, ओड बड़ा हो रहा है, बूढ़ी माँ पर काम करवा, तेरी बहू नै कह ना सकै? के बात है, तेरी निगाह सारी हाण म्हारे घर पर है। म्हारे घर में कुण के काम करै है अर कुण के काम ना करता। अर तेरे तै एक बात और समझाऊं भाई, म्हारे घर नै ना आया कर। कई बार कह ली है तेरे तै, पर तेरै समझ में ना आती। म्हारे घर नै कोए काम करो और कोए ठाली बैठो, तन्नै इस बात तै कोई मतलब नहीं होणा चाहिए। बेरा के है, मैं तो पाल्या हूँ ना बेचारी नै, जब मेरा जी धुपावै। अरे तो खुद जाम राख्या उसनै, किमे तो दया आणी चाहिए तन्नै, शर्म कर ले। तन्नै एक बात बताऊं, बुढ़ापे में कदी ठाली बैठ जाएगी ना, तो वा हाथ पांव जुड़ जाएंगे, तीसरे दिन मेडिकल में ठा के ले जाणी पड़्या करेगी वा। और थोड़े बहुत हाथ पांव चालते रहेंगे ना, उसका भी बुढ़ापा सुथरी ढाल कट जाएगा, ना तो लोगां की ढाल खाट में पड़ी रहेगी वा भी। अरे जिस हिसाब तै तुम काम करवाण लाग रहे हो बेचारी पै, घाम देखो ना, और किमे दिन रात, वो ना मर जाएगा बेचारी, बुढ़ापा पकड़ेगी के? तेरे बरग्यां के तो उसके कान भरे हैं, ना तो उनकी क्या हिम्मत है, वो इतने बोल जा। कौन बोल जा? और सारी हाण कहे जा हमनै, म्हारे तै फालतू तेरी मेर हो रही है उसनै। हाँ तो फिर सही हो रही है ना, गलत थोड़ी हो रही है। हाँ, तन्नै तो सही लागेगी। मैं तेरे तै किमे लेके कोनी जांदा। सुण मेरी, कसर भी कोनी छोड़ै। मन्नै तो लागै पाछले दिन यो सब किमे तेरे नाम करवावेगी वा। ठीक सै, यो दिन दूर ना है। किमे ना चाहिए मन्नै, ठीक है। भाईचारा नाते समझाऊंगा तन्नै, ना समझ में आओ तो कोई बात। देख रख्या इसा भाईचारा, अर कई बार समझा लिया है, कोई जरूरत ना इस घर कान्या आण की। ठीक सै, घर नै तो आऊंगा, माँ है। हाँ, घर नै आवेगा। बेशरम हो रहा है, न्यू ना देखै बोड़िया लागै, कुण लागै, आवै है मुंह ठा कै अर बड़ जा जब्बे। माँ, देखे ना, हम तो कह कह के बेशरम हो लिए, पर उसके कानां पर जूं नहीं रेंगती। अर मेरी सासू, वा भी इसी हो रही है, वा भी ना सुणती मेरी, अर यो भी ना सुणता। कितनी बार कह ली। माँ, एक बात बता, मैं बहू हूँ ना, जेठ लागै मेरा, रोज रोज उरै आके बैठना अच्छी बात है? तू ये बता। पागल हो तम तो। आवै, बुला ले उसनै, अच्छी बात सै, के नुकसान करेगा? माँ। खुश रह बेटा, आज। कुड़ पर आए आप? मैं इब्बे आई, थोड़ी देर होई सै बस, तू बता। बस बढ़िया। के हुआ, क्यूकर भूंडा सा मुंह कर रही है? अरे भूंडा सा मुंह के, वो तेरे भाई की शिकायत करै है या। के करा? मन्नै इसतै 70 बै न्यू कह ली, वो घर में आवै है, इसनै पसंद कोन्या। फिर तू माँ नै भेज दे उड़ै। पागल हो, माँ नै उड़ै भेज दे, घर का काम कौन करेगा? एकली दुखी हो जाएगी मेरी छोरी। फिर या घर की राड़ क्यूकर मिटाऊं? मेरे तो न्यू समझ में ना आ रही। उसनै देख के या राजी कोन्या, अर माँ उसनै बरजै कोनी। मैं बताऊंगी इसका रास्ता के है। माँ, तेरे कहण का मतलब के है? मतलब के है, तेरी सासू पूरा हेज दिखावै है, तो उसका फायदा ठाओ तम। किस तरह? किस तरह? अच्छे रुपये मांग्या करो, अच्छा सारा घर का काम कराओ, खेती पूरी वो ही कर रहा होगा। खेती में तो आधी हाण वो ही रहे, मैं तो इसा ही जाया करूँ, सारा काम वो ही संभालै हूँ तो। बस तो ठीक सै, रुपये से रुपये मांगो, अपने कब्जे में करो सारी चीज, और के चाहिए तमने? सही कहा है माँ। ठीक सै तो फिर तू भी ध्यान रख्या कर, उसकी बहू आगै ओळी सोळी ना बोल्या कर, राजी राजी बोल्या कर उसतै। ना, ठीक सै। तो कति जमा ए ना बोलूं, तो राजी राजी बोलूंगी मैं। और आए जागा घर में, तेरा के यो पल्ला घिसै है, अपणा और नीचा नै कर ले थोड़ा। वहाँ मुंह ढक के बैठ जा और अपणा आके चाह पाणी देवै दाऊं राजी राजी। खूब। ना माँ, या बात तो तन्ने ठीक बताई, इब ना करूँ मैं तो कुछ भी। हाँ, सही है ना? माँ, तू पहले नहीं आ सके थी, इसके भेजे में घाल दे, कै दिन हो गए इसने दुखी करती ने। कोई बात ना, इब आए तो फोना पे बात ना होती, फोना पे समझा दे हो। ना, फोना पे कोनी होया करे इसी सी बात। ये आप ही सुन, घर में बैठ के बात कर सका। हाँ। फिर चाय पानी पी है कि माँ? पी ली चाय पानी तो मन्ने। गर्मी हो रही है, ठंडा ठंडा ल्या दूँ? ना, रहने दे, कोनी तो मैं जाऊंगी, मेरी बस लिकड़ जाएगी फिर। अच्छा, मेरी माँ तै मिल ली? ना, मिलूंगी तेरी माँ तै भी। पहले छोरी तै मिलो अपनी तै। ये के करेगी माँ तै मिलके? ना, फिर न्यू कह देगी समझण आई थी, मिल के कोन गई। मान तान भी तो करने सै। ठंडा ले आऊंगी। ठीक सै, घाल ले, वो फ्रिज में धर के काम आओगा। ठीक सै। तू बेटा, तेरी माँ ने बुला ले जा। मैं सोची तेरा जेठ उरे आ रहा है, जा तै आई बेबे काम छोड़ के, सारा काम पड़्या है। ना बेबे, उरे तो ना आए जेठ जी आज। के बात? के बेरा, किन्ने चले गए, बता के भी ना गए। मखा अभी सवेरे उठते पहले उरा आया करे, पहला भाज गए ताई धोरे, मखा उरे ही होंगे। मन्ने लग गया वो बुरा मान गए मेरी बात का, पर कोई ना, मेरी नासमझी में हो गया वो, इब मेरे समझ में आ गई। चिंता ना करे, तेरी बात का बुरा कोन माने। तू तो बेशक, मैं कह रही, थाली ठा के भी सिर में फेंक के मार देगी ना, तो भी बुरा कोन मानेगा, तो भी रोज नुए चक्कर काटेगा, कोनी फर्क पड़ता उसका। उसके धोरे बस होनी चाहिए उसकी ताई, उसने और किसे तै मतलब कोन्या। मैं के कम जात ल्यूँ हूँ, पर ना सुधरता, ना मानता बेबे। ना कोई ना, मत रोक्या कर, आण दिया कर। मेरे ते थोड़ी गलती होगी, मन्ने बेरा कोनी था। बेबे, गलती की बात कोन्या, सुथरा कोनी लाग्या करे ओड़ माणस घर में आंदा रोज रोज। म्हारे भी कोई आवे काल ने, मैं कुकर बर्दाश्त कर लूंगी, नू बता। ना प्रिया, कोई बात ना, तू आण दिया कर, माँ धोरे बैठ जा, दो बात कर ले, और तू भी आ जाया कर। ठीक सै, बाकी तू माँ तै समझा दिया कर, कह दिया कर माँ उड़ै ने चली जाया कर, किमे फर्क ना पड़ता। कहीं भी जाओ, एक ही घर है। तू भी वहाँ घर में पड़ी पड़ी अकेली बोर होती होगी, उरे आ जा कर, मेरे घर बैठ जा कर। किसा काम में खत्म ना होवे बेबे सारा दिन। इब नू है, सिलाई सीखी है, दो चार सूट सीम ल्यूँ हूँ। अच्छा। और उन्ने में टाइम लिकड़ जाए, बेरा ही ना लागता। कोई ना, फिर भी मार दे कर गेड़ा एक आधा तो। ना, ठीक सै, आ जाए। बुरा मत मानिए। ए, कोनी बुरा मानूं, छोड़। आणी जाणी बात है, नू होती रहा करे, ढलती फिरती छाया बेबे, कदे किन्ने और कदे किन्ने। माँ में होए एज है, हमने बेरा है, तो इस मारी ठीक। एज कोन्या किमे घणा एज है, सागी माँ में भी ना होया करे इतना तो। कोई ना बेबे, माँ ना है ना इस मारे। ले, कोई बात नहीं, कर ले तू भी काम, मैं भी चालूँ, थोड़ा बहुत और निपटाऊंगी, काम मैं छोड़ के आई थी। चल ठीक है। हाँ भाई, न्यू पड़ा रहे 24 घंटे, थोड़ा बहुत खेत में चला जाया कर, किमे काम करवा दिया कर। बाबू, इस होके तू बाहर बैठ कर ही पी ले, सिर में चढ़ जा कती। थोड़े दिन में बाबू ने काढां हमने बेरा घर से। सिर में तो बेटा तेरे हम भी चढ़ां हां, देखदी हैं मामी, अर तेरे तोड़ी पड़ जा। के बात, जाम्या कोन था, पाल्या कोन था, ब्याह्या कोन था, पढ़ाया लिखा कोन था? फिर मन्ने के कह दिया माँ, क्यों सिर पर चढ़ रही है? तेरे सिर पर चढ़ के मन्ने मरणा सै, आंख पर बाल भी कोनी, पड़ के मर जाएंगी। गंजा होया था गर्मी की वजह से बस। अच्छा, तुम छोड़ो, तेरी सासू आई थी, मेरे ना पता कोई आई, कोई चली गई। के आई थी बाबू, मन्ने बुलाई थी। या थारी बोड़िया सारी हाण लागी रहा करती, अक ओ जेठ क्यों आवे घर में, जेठ क्यों आवे है, समझाण खातर बुलाई थी। तो फिर वो हमारे घर में के लाग रही है भाई? हम मर गए समझाणिये। तो माँ, उसकी बेटी उससे की सुनेगी? एक बात तन्ने बताऊं, बेटियां की मायां का कोई मतलब ना होंदा दूसरे घर में चौधर करण का। वो अपने घरां करो। किसी बात करण लाग रही है? के बात होगी, घर ना आगी तो अपनी बेटी ने समझागी, अच्छी बात सै। देख, आई थी वा, दहेज प्रेम होर तो म्हारे गेली बोल बतला के जावै। तो घर खुला छोड़ के आई होगी, जल्दी जल्दी में आई बेचारी। ना बाबू, खूब बाट देखी थी, पर मेरी माँ सत्संग में जा रही थी, 4 बजे सी आई, तब चली गई। हाँ बेटा, उस पर कड़ै टेम था इतना। अरे माँ, बेटी है ना, माँ की फालतू मान्या करे। आजकल सासुआं ने कोई समझे है किमे? तो ये मान गई के बा? मान गई तो और के, समझाई उसने, मन्ने भी कही, माँ तू सारी हाण गैल ना लागी रहा करे, माँ ने पाल रख्या है बचपन तै ही प्रेम से। तो वो के दूसरा सै भाई, तेरा ही भाई सै। अरे उसकी मैं भी मानूं माँ, मेरा ही भाई है, सुबह तो मन्ने खेत में ना जाणा पड़ता। आधी तो फालतू हाण तो वही जाया रहा है खेत में। तन्ने तो नौकर समझ राख्या सै, तो ले रहा स्वाद उसके। देख लिया। दोनों भाई जाओ गदड़ गदड़ काम करो खेत में, गद्दा वो काट के ल्यावे, किसानी वो काटे। अरे बाड़ी बोई थी, सारे दिन मंडासा मार के नला वो करे, तेरा ऊँट का के करांगे? तो माँ वो करण तक कोना देता, मैं खेत में जाऊँ जब नू कहते भाई तू घर ने जा। हाँ, तो उसके दिल में नू है, मेरा छोटा भाई ने काम कोनी करण दूँ, ना बाबू ने करण दूँ, ना ताऊ ने करण दूँ। ठीक। सुन गया? इतना छोटा ना रह गया यो। तो माँ इब टेंशन ना लो, मैं भी कोई कमी ना आने दूं भाई के प्यार में, ठीक सै? मैं भी बड्डा भाई समझ कर रखूंगा इब उसने। झाकरा सा हो गया तू, मेहनत करे ना, तेरे शरीर भी बलसर का हो जा। खांदे पींदे घर के बालक न्यू रहा करें, मेरा बाबू भी तो न्यू हो रहा है। तो तेरा बाबू तो इब बूढ़ा हो गया, ईब होया सै वो। हम तो कदे तै न्यू देखते आवां हां, ईब क्यों होया माँ? तेरे जोड़ था ना मैं, छटंकी बरगा था, बूझ ले तेरी माँ ने, ब्याहण गया जब किसा सुथरा था, इबे बुढ़ापा आ गया मेरे में। घणी छोरी गई होली थी मेरे साथ की। देख ले, तेरी माँ के तो ये मजाक चल रहा है। बुढ़ापे में थारे कौन शर्म रह रही, मन्ने ही जाणा पड़ेगा। हाँ, जा, तेरा सै शर्म का झंडा। अरे सुणे, आज दूध ना लिए, लासी का रोटी खा लिए। दूध लूंगा इब तो। ले लेने दे दूध। थोड़ा दूध साथ। फिर के बात होगी, थोड़ा में थोड़ा ले लेगा, थोड़ा टोक्या ना कर। के बात है, सीळे सीळे ना कर सकती इस काम ने, इब घाम में मरण लाग रही। के सीळे सीळे कर लूं, माँ के भरोसे छोड़े थे, न्यू पड़े हैं, देख लो। सारा काम माँ के भरोसे भी ना छोड़ा करे, खुद आप भी कर लिया कर किमे। ठीक। मैं ये करूँ हूँ, ये छोड़े थे बस माँ के भरोसे। ठीक सै, कोई बात कोनी। भाभी कान गई थी के? हाँ, गई तो थी। राजी राजी बोली होगी, बढ़िया सै। मेरी तो छोड़, मन्ने तो अपना काम बांध दिया, तू अपना कद बांधेगा? ले ले अपने भाई पे रपिये इब। किसी बावली बावली बात करे है, छोटे मोटे हाथ ना मारा कर परवीन, परवीन तो पूरा हाथ खेंचेगा। मतलब के है? मतलब के हो था, कै दिन मांगूंगा 10,000, 5,000, मेरे तै ना मांगी जा। मैं तो उसकी कहूँगा इबे, अक भाई मन्ने एक प्रोजेक्ट लगाना है और उसमें तेरी जमीन की जरूरत सै। तन्ने बेरा है वो कितना भोला डोला है, कट दे ही नाम करवाओगा और नाम करवाते ही साथ धक्के मार देंगे। तो अपना कौन सी सग्या है? आपकी बात हुई है? बात करदे देर लागे है। तो भलो लियो मीठे मीठे बोल के। अरे मैं तो इसी गोली दे दूंगा उसने, वो सारा पिघल जाएगा। ठीक सै, पर तू इस सोच ने बंद राखिए जना काम ना होवे, कदे किसी आगे गा दे। क्यों, लुगाइयां के पेट में बात ना पचा करे, सारी जगह गा दिया करे मैं। बंद राखिए इस सोच ने। किसी बात करो, मैं क्यों गाऊंगी? म्हारा तो काम बनने लग रहा, बढ़िया पीसे आओगे घर में, पर तू इस काम ने जल्दी बांध दे। टेंशन ना ले, वो कहा करे ना, एकदम हथेली पर सरसों मरी ना होया करे, सहज सहज होया करे सारे काम। ठीक सै, इस बात की टेंशन ना ले। हर तरह दिन शाम ठा के ने सांझ वाली सी मांज लिए, क्यों घाम तपन लाग रही है, पसीना में पसीना होगी, भीतर आ जाए इसी तरह। ठीक सै, करियो तावली है। भाई कुलदीप, के बात है, कति घोड़े बेच के सोवे है? अरे कई दिन हो गए यार, खेत में काम करते करते, आज थोड़ा आराम मिला। फिर तेरी टूट रही थी जमा। कई बार कह ली भाई तेरे ते, अक मन्ने भी कर लेने दिया कर काम, पर तू है क्या हाथ ना लगाने देवे खेत में, क्या है क्या? अरे तो तू तेरे खेतां कर, मैं मेरे करूँ काका। भाभी, के बात, कड़े जा रही थी? इतना ना, काकी छालनी लेगी थी, ये पकड़ावा घर की चीज, उल्टी देने का नाम ना लें फिर। के बात, तू किस तरह आज? बस आ गया था नू है, के बात, ना आना था के भाभी? ना ना, पर फिर भी आज तो मन्ने लगा राह भूल के आया है। ना भाभी, इसी तो कोई बात कोनी, भाई घर ने पाया ही ना करता, जाए तो मैं तो गेट में देख के उल्टा चला जाया करता। फिर क्या हो गया, तेरा भाई भी तो थारे घर में जा है, चाहे तू हो चाहे ना हो, तू भी आ जाया कर, थारा घर ना है। वाह, ये बात बड़े छोटे फर्क हो है भाभी। ठीक भाई, मैं तो एक काम आया था। ज्ञान तो बतेरा दे दिया, चा तो बना लिया, बैठ गया दादूस बन के। बना लूंगी, फिर क्या हो गया, आया है, कई दिना में परवीन बैठू थोड़ी बार देख। तो पाछा बतला लिए, चा तो बना दे, वाए कहूँ। कोई बात बना लिया, इनके घर में भांडे भी धो हो, चा तो बना दो कम से कम। अरे आने दे, नौटंकी ना जा। दियो ले। ना भाभी, भी सा कोई काम ना करने दे इसने। ना, लुगाई की आदत खराब हो है। जन्म में इस तरह मिला हूँ मैं, या जूनी सी है, इतना समझा लो, पल्ले कुछ नहीं पड़ना। वो तो मन्ने बेरा भाई। भाई, मैं तो एक काम आया था, मैं प्रोजेक्ट लगाऊँ एक, और उसमें 10 किल्ले मांग रखे हैं। के बात होगी? 5 किल्ले में ले ले, 5 किल्ले तेरे से हो गए 10। सोच तो मैं भी न्यू रहा था भाई, पर वाह बात से थोड़ी ही झिझक थी मन में, कदे भाई नाट जा। किसी बात कर रहा है भाई? पर वाह बात से भाई, न्यू कई काम कोन चाल है, वह नाम करवाने पड़ेंगे, कागज दिखाने पड़ेंगे। तो नाम करवा ले, के बात होगी? देख, तू कितना बड़ा हो गया आज, और मैं वही छोटा का छोटा रह गया। मैं सारी हाण बेइज्जती करेगा यार तेरी, और तू एक बार कहते ही मान गया। कोई ना भाई, तो लुगाई की बात मारा था, कोई बात कोनी, चलता रहा आपस में, ठीक है। तो फिर वो नाम करा पाछे फिर काम चल जाएगा। हाँ, नाम करवाए पाछे वो कागज दिखाने हैं, और फिर वो पॉली प्लांट सा लगा देंगे, और अपना बढ़िया काम चल जाएगा दोनों भाइया का। कोई ना, तू चला ले, मेरा चल रहा भाई। ना भाई, फिर तो साझा ही हो जाएगा। क्यों, 5 किल्ले तेरे भी तो हैं। हाँ, तो कोई बात। मेरे भाई ने दुखी कोन्या होने दूं किसी भी तरह ते। के दुखी होता है यार भाई, यहाँ की ना मंड्या। ठीक सै भाई, फिर कद चालोगे कोर्ट में? ठीक, तड़के चल मेरे उड़ता। ये तो टाइम रह रहा है, डॉक्यूमेंट्स आज बनवा ल्यां, उसमें भी तो टाइम लगा, तड़के साइन कराइयो। करवा देंगे। ठीक सै भाई, आराम तै जांदा रहा कर घर नै भी। ठीक सै। मैं तो भाई नू ना था, रागड़ बना दिया था, फिर मैं तो माँ आ जा हड़ ना, अड़े मिल लियो मैं तो माता। ना ना भाई, तो मन्ने थारी बढ़िया समझा दी, ये भी के मना का बाबा। चलो भाई। ठीक सै। ठीक सै भाई। आ जाया कर। ठीक है भाई। जाया ना एकली, मन्ने भी क्यों दुखी कई बार मेरे तै कह दे माँ, बहू ने भी लिया कर, मिल आया कर, पड़ी पड़ी एकली बोर कोनी होंदी के? कोनी होंदी बोर, काम। हाँ, नींद पूरी कोनी होंदी। इब तो राजी होगी, पांचों किल्ले तेरे नाम करवा दिए। राजी, मैं तो घणी राजी हूँ। तो चंपा चंपा करना छोड़ दे एक तो। तो नाम हो तो लिया जाएगा चंपा। अरविंद। किल्ले हो गए नाम। आ गई वा भड़क, संभालूं मैं उसने। अरविंद। दोपहरी में किसी ने दुखी करया करो, सुत्ते होंगे अगले। भाई, हटा, दुखी क्या होता? की बात, बाहर ने खुलेगा, भूल गया के? ना, भीतर ने खुल जाए भाई, नहीं तो। सुना, आज करे। माँ कड़ा है, बस में आया तेरे भाभी ने, माँ मिल जाए। ये भी नु खड़ा है, जुकर बाहर ना रुकाई लेगा। ना, बाहर रुकाई के लेनी है, माँ कोन्या घरां। कित गई? जा रही होगी सत्संग, सत्संग में। चाल फिर, अड़े क्यों खड़ा है, किम चा पानी, किम नींबू पानी बनवा तो ले। भाई, नू तो देख, दोफारी है, लोटांगे, तू अच्छी बात करे है। बड़ी देश की सोती पाओगे, जे थारी आसंग है चा पानी बनाने की तो जाओ भीतर। अच्छी बात करण लाग रहा है। तो आजा, कोई बात। अरे भाई, मैं कहण लाग रहा, जब कोनी ना माँ ना बाबू, तो के करेगा तू? एकली थारी बढ़िया है। तो आ जाएंगे परवीन थोड़ी देर में। धक्के क्यों मारा है यार? बैठ जाओ थोड़ी देर। बैठण ने धर्मशाला कोन्या या, जब जी चाहे जब आ जा है। के बात रे? और जमीन नाम करान दे तेरे बोल बदल गए। कौन सी जमीन? तो फिर वा भी म्हारी गलती है के? तने करवाई थी नाम बसल ले। के सर, के बात है? बालक बाहर क्यों खड़े सैं? चलो भीतर रे। अच्छा माँ, कह दी भीतर चल, धर्मशाला आया भीतर वाड़ लेने। परवीन, जमीन कौन सी, मैं नू बूझूं हूँ। अपने 5 किल्ले। किसका नाम करवा दिए? परवीन का नाम करवा। हाँ? क्या था? किस तै पूछ के करवाए हैं? मन्ने तो नू नाम कराए थे, उनने भाई काम करना है और नाम करा दे, 5 किल्ले मेरे हो जाएंगे, 10 हो जाएंगे। मन्ने सोची ठीक है, भाई राजी रहेगा तो मैं भी माँ तै मिल लूंगा, मन्ने रोका ना गा। फिर मन्ने के बेरा था खाली किल्ले नाम करण खातर कर रहे हो। अरे बेटा, कम तै कम मेरे तै तो पूछ लेंदा, यो तो घटिया गिरेड़ा नीच है, भाई गैल दगा कर दिया। के बात माँ, नशेड़ी गांजिया कोन्या यो, ठीक है, अपने होशोहवास में करवाए इसने सारे किल्ले नाम। तन्ने बेरा भी सै, इसने क्यों तेरे ऊपर इतनी जान निछावर कर राखी सै? यो मेरा प्रेम सै, यो मेरा बेटा मेरा प्यार में है, अक मैं मेरी माँ तै, मेरी ताई तै मिलदा रहूंगा, बोलदा बतलांदा रहूंगा, आना जाना रही जागा इस कारण। और ताई, तो वो ताई का कोई फर्ज ना पड़ता के? यो ही झुके जाके, समझाते भी कोन्या थोड़ा बहुत इसने, सब किमे खो दिया। मेरा हाथ लगाने की जरूरत ना है। कुलदीप। बेटा। शर्म ना है थोड़ी बहुत भी। कुलदीप। चल लड़ते। मेरी बात सुन, नू भी ना जाएगा। भाई, 5 किल्ले मेरे नाम सै, और सुन ले कान खोल की, 5 किल्ले कुलदीप के नाम करवाऊंगा। तो अपने किल्ले देने की बात क्यों करे है? मैं इसने ही सारे दे दूंगा, और अपने पांचू किल्ले हाईवे पै आवे हैं, उनकी कीमत बेरा है के? ओहो, बहुत स्याणा सै, तन्ने ही धन भाव सै के, हैं? यो भी मेरा बेटा सै, और इतना आया किसका सै? हाईवे पे आओ, चाहे कित्ते आओ, जब कुलदीप के नाम करवाऊंगा। जब तमने हिस्से की मेर लेनी थी, तब मैं जामना जरूरी था के? अरे एक काम करो, हिस्से की गैल रह लो जाके ने। हाँ, रह लेंगे, तू सड़ आड़े एकला। माँ, तुम अपना घर खराब ना करो। कर दिया और के करेगा इबे? अपना? और चला दे न लेकर अड़े तै। चुप रे। जी काट दूंगी। इब क्यों छुआ रहा है? दगा पहले तन्ने करया है, और दगा किसे का सगा ना होया करे। चंपा, चल अड़े तै, कोई फायदा कोनी। माँ, मन्ने किल्ले काले कोनी चाहिए, मन्ने बस तू ए चाहिए थी। ठीक है, मेरे साथ रह जा। हाँ बेटा, न्यू कहा करे ना, किसी औलाद तै तो बेऔलादे रह जा ना, वो अच्छा सै। अरे उसने कोख तै जन्म दे के 9 महीने बोझ घीस के ने, अर कफन सिरहाण धर के पैदा करया था, और आज वो सब कुछ भूल गया। चल माँ। चल बेटा। के बात, सारा टोली किते भी ना दिखी, किते जाया तो ना करदी, ना फोन दिखदा, अलमारी भी खुली पड़ी थी। फोन करूँ। हेलो। हेलो। अरे कड़े जा रही है? कड़े के जा रही हूँ, थम तो लड़ लड़ के मरे जाओ, मैं तो लिकड़ ली, मेरा तो हो लिया काम। हो लिया काम? और जो मन्ने चाहिए था वो मन्ने मिल गया। के मिल गया तन्ने? अरे कई 5 किल्ले मेरे नाम हो गए, मन्ने और क्यां की जरूरत है ना, तू भी भाड़ में जा और सब था तेरे घर के भी। किसी बात करण लाग रही है? किसी के बात? दिमाग फिर रहा के तेरा? मेरा ना हो रहा दिमाग खराब, मैं सीधी साफ बात कहूँ, ठीक है? मन्ने चाहिए था किल्ला, पीसा मिल गया। अच्छा, मतलब तन्ने किल्ले अर पीसा तै प्यार था, मेरे तै कोई मतलब नहीं? मन्ने तेरे तै के मतलब है? तू है कौन? पैसे तै मतलब है बस। है कौन की मतलब? ये आदमी हूँ तेरा, तन्ने ब्याह के ल्याया था, सात फेरे कर लिए तन्ने मेरी गैल। मेरे लिए कोई मायने ना रखते सात फेरे वेरे, बस पैसे मायने रखै हैं, वे मन्ने मिल गए। इब तू कित्ते जा। तो प्रीति, अच्छी बात थोड़ी है ये। हो रही है प्रीति, प्रीति, ठीक है, मन्ने कह दी ना, और आज पाछे मेरे धोरे ना फोन कर दिए, काट दे फोन ने। प्रीति। के मुंह दिखाऊंगा मैं? बेटा, ये तो तेरे ताऊ ने संभाल लिया बात, हैं? ये किल्ले इसके नाम थे ना, उनने तो कर दिया था तू घर तै बेघर। माँ, कोई बात कोनी। पर ताई, इन किल्लां का भी कोई फायदा कोना। अगर फिर जरूरत पड़ जाएगी उस भाई ने किसी चीज में, फिर ये भी नाम करवा देंगे। इनका कोई फर्क ना पड़ता, इनने किसे तै मतलब कोना। ना बेटा, किम्मे जरूरत कोनी। वो कसाई बन सकै सै ना, तो तू भी बन सकै सै। माँ, मन्ने मेरी माँ तो देखी कोनी। छोटा था जब मेरी माँ बापू दोनों चले गए थे, तो नहीं पाले। बस मैं नू डरे जा रहा था, तू मेरे तै दूर ना हो जा। जमीन पैसा मन्ने कदे देख्या कोनी माँ। और मैं तो जमीन नाम करा के भी नुए खुश था कि बाहर जाण देगा मन्ने भाई, तेरे तै मिलण रोकै कोनी गा। जमीन पैसे के साथ थोड़ी जाएंगे माँ, ये तो लोभ है, सोच है। तू चाहिए थी माँ, तू मिल गई। हाँ बेटा, तेरी माँ ए सूं, नू सोच राखी सै तन्ने, अर तन्ने कदे ताई सोची ही कोनी। अर रही बात, ये किल्ले तेरे धोरे रहवेंगे, अर माँ भी तेरे धोरे रहेगी, अर तेरा बाबू भी। तन्ने छोड़ के कित्ते ना जावां मेरा लाडला। भाई। परवीन। भाई। छोरा। के बात बेटा? परवीन। अरे के बात है? भाई। परवीन, बोल बेटा। कर दे भाई। माफ कर दे। मैं तेरा गुनाहगार हूँ, मन्ने तेरे किल्ले नाम करवा लिए। के बात होगी परवीन, बात तो बता भाई। भाई, मन्ने जहर पी लिया भाई। जहर पी लिया? अरे छोरा, तन्ने या के आई बावळा? सारी बोड़िया धोखा दे के चली गई मन्ने। कैसा धोखा? पांचों किल्ले नाम करवा लिए भाई तेरे आले उसने। भाई, छेड़ दे, अस्पताल में ले चल बेटा। चल, चल। भाई। खड़े हो बेटा, छेड़ दे, अस्पताल में ले चल।